जैनेंद्र कुर्रे छत्तीसगढ़िया, जिला संयोजक छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। आज दीपका खंड के जो गौरव पथ हे, ओकर आजादी बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोरदार दीपका महाबंद के आयोजन रखे गए रिहिसे, जेमा हमन ला लगभग सफलता मिल चुके हे और त्रिपक्षीय वार्ता म कुछ बात सामने निकल के आए हे, जेमा दीपका क्षेत्र के जो नगरवासी हे, ओमन ला कुछ राहत मिलही और एसईसीएल एकर बर वैकल्पिक रास्ता निकाले के आज सहमति बने हे। और साथ ही जो कोल वाशरी हे एसीपी कंपनी के चाकाबुड़ा म, ओकर जब काम चालू होही, तो जब ओला रास्ता नहीं मिलही, तो कुछ रात के समय म कुछ एक आध 2-4 घंटे ओकर ला रास्ता दिया जाही, एकर भी सहमति बने हे। जब तक कि ओकर ला वैकल्पिक रास्ता नहीं मिल जाही, आज दिन भर जो 12 घंटा के समय निकाल के तपस्या करिन हमर संगठन के जो पदाधिकारी हे, वो लगातार आज 10-15 दिन से जो ये आंदोलन ला खड़ा करे बर दीपका क्षेत्र के सेनानी मन, दीदी बहिनी मन लगे रहिन हे। और आज जिला से और जिला के बाहर से अन्य जिला से भी आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी, प्रदेश पदाधिकारी मन सब पहुँचे रहिन हे। अन्यान्य संगठन के, आज छत्तीसगढ़िया संगठन के बहुत सारा गोंडवाना गणतंत्र पार्टी के और क्षेत्रीय संगठन हे, ओमन के सहयोग ये आंदोलन ला मिलिस, जेकर माध्यम से हमन ला लगभग कुछ सफलता मिल चुके हे। आने वाला समय म ये दीपका के गौरव पथ ला पूर्ण रूप से आजादी दिलाए के किरिया छत्तीसगढ़िया क्रांति सेना खाए हे। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ माता। जोहार।